दुआ घोड़ा मुजाला सदके पंजन जे कर तू भलाई असा जा बचड़ा थियन मोलाई छा प्यासन खे पानी दियन रस्तन ते सबील खुदा औलाद हेरी दे मौला हुसैन नियाज़ कबूल फरमाए। बड़ी पड़ा सजन आए ख्वाहिश बड़ी पड़ा अज़ादार जो है तो कसी मिस्र वाली बुधायो ता जोरदार नारा बुधायो मिस्र बुधाया हाय जोड़ी मोमिना तो बुलंद करे चलो मुझा अल्लाह सदके पंजन जे कर तू भलाई असा जा बचड़ा थियन मोलाई प्यासन के पानी दियन रसन ते सबील खुदा औलाद हेरी दे हाय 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 सुभान अल्लाह वाह भाई मिजाज बड़े वाह सुभान अल्लाह तहांजी मोहब्बत दिसी एतरो दाद दिसी मौत मुस्कुराहट सदन अज़ादारन जे चेहरे ते नज़र थी अचे तहां अज़ादारन एतरो दाद ॾिनो मुंहिंजी दिलि थी चए ॿियो मिसरो बि पढ़ा लॻे थो हिन खां वधीक दाद थींदो थोड़ी ताकत सां चाचा साईं मोमिन भी दुआ घुरंदो आहे मुंहिंजा अल्लाह ॾिजा बचन खे सोहणी जवानी वाह वाह ॻाल्हाईंदो वञो त थींदो ॾिजा बचन खे सोहणी जवानी छा कन कॾहिं बि ना फरमानी जेके अदब वॾनि जे कन बुरी सोहबत खां मौला बचन खुदा औलाद हेरी दे लगे तो हाणे का कसीदा ॿुधंदा सुभान अल्लाह ॿ प्रोग्राम पढ़ी आयो आहियां ॿ प्रोग्राम बाड़ी में भी आए हिकु बाड़ी दिल्ली चए मां पढ़ा आहे तवज्जो अज़ादार मौला जो शायर मौला हुसैन हिननि जूं दुआ कबूल फरमाए कलम तोड़े छॾियो अथई हिन मिसरे ॿुधंदव मिसरो मोमिन दुआ घुरियूं आहिनि कर इजाज़त